अरे सुन तो ले यार, के हो रही है? खचम खच हो रही है, के बात है? मन्ने आप तै बात करनी है। तो बात करनी है तो नीचे भी हो जाती है, वो तो यार कमरा में भी बैठ के। नीचे नहीं हो सकती, खामखा कोई सुन लेता, और मैं ना चाहती आपके अलावा किसे ने भी इस बात का बेरा लागे। आपके अलावा किसे ने बात का बेरा लागे, मतलब के बात है? आप पहले कसम खाओ, मैं जो भी बात कहूंगी आप मेरी मानोगे। इस चीज खातर कसम खवानी है के तन्ने मेरे पे? मन्ने नहीं बेरा, पहले कसम खाओ कि हाँ सै ना, मैं तेरी कसम खाऊं, मैं तेरी सारी बात मानूंगा। इसी बात करण लाग रही है यार, आज तक इसा होया है कि मन्ने तेरी बात नहीं मानी हो? आपने मेरी सारी बात मानी है, पर जो इब मैं बात कहण आली हूँ, हो सके आप नहीं मानो, ज्यां तो मैंने कसम दवाई है। तेरी कसम, तू जान भी मांगेगी, वा भी तन्ने मना कोनी। बोल। आपने मेरी छोटी बेबे तै ब्याह करना पड़ेगा। पागल हो रही है, के बोलण लाग रही सै ना? मैं कुछ गलत नहीं कह रही, एक बार थोड़ी शांति तै मेरी बात सुनो। यार किसी शांति, बात सुनने की भी तो होनी चाहिए। आराम से बात कर लो, कोई सुन लेगा। मैं बहुत सोच समझ के फैसला लिया मैंने। तो सुत्ती बात कर रहा है भाई। आप मेरी बात सुनो एक बार। रजनी का मिसकैरेज हो लिया, वा बालक पैदा नहीं कर सकती। तो फिर कोनी कर सकती तो बात खत्म है। इसमें तेरा ब्याह का और उसका ब्याह का और मेरा ब्याह का के लेना देना है? वा बालक पैदा कर सके है, माँ बापू ने एक औलाद तो मिल जाएगी, बालकां का मुंह तो देख लेंगे। सारी जिंदगी भर का कलंक मेरे सिर रह जाएगा यो। रजनी का मिसकैरेज हो गया, वा बालक पैदा कर नहीं सकती। और मैं, मेरा तो कोई मतलब है कोनी। ना यार, वा बालकां बरगी है मेरे खातर। या बात किस तरह सोच सके तू? तन्ने नू भी तो बेरा होना चाहिए। शादी है या, कोई नू थोड़ी है कि पानी की बोतल ली और फेंक दी। रोज रोज ब्याह थोड़ी होया करे। मैं मानू रोज रोज ब्याह नहीं हो सकते, मानू यो फैसला गलत है, पर आप खुद भी तो सोचो ना या चीज। इस घर में अगर कोई तीसरी बहू आवेगी तो मेरी छाती पे के बनेगी? किस तरह तीसरी बहू आओगी? उरे कोई तीसरा छोरा थोड़ी है, तो पागल पुगल है के? इतना दिमाग कित जा रहा है यार? जितने मन्ने लागे है ना, माँ बाबू तेरा ब्याह करण की सोचेंगे। और इस घर में मेरी भाण आ जाएगी तो इससे बढ़िया बात की है? माँ बाबू, मैं सब चीज मैनेज माँ बाबू क्यों सोचेंगे? ये दिमाग कित है तेरे में? माँ बाबू ने तो मेरे ते इब ती कोनी कही ये बात कि हम तेरा ब्याह करने की सोचांगे, तू अपना आप दिमाग लगाण लाग रही है। मानू माँ बाबू ने या चीज ना सोची है, पर विक्की, एक टाइम तो इसा आवेगा ना जित वो ये चीज सोचेंगे और थारे आगे या शर्त भी रखी जाओगी और आप मना भी नहीं कर पाओगे। जब के जवाब दूंगी मैं, जब ना दिखेगी के मेरी गैल धोखा होया है? इससे बढ़िया मैं इबे इस चीज ने अपना लूं। बिना किमे भी सोचे समझे किसी भी चीज का फैसला नहीं लेना चाहिए। बहुत जल्दबाजी करण लाग रही सै ना तू। मैंने कोई जल्दबाजी नहीं कर रखी और ना मेरा कोई फैसला गलत। हर चीज मैंने सोच समझ के करी है। जोकर आप अपनी बात मनाण खातर मेरे ते कसम दे दो और मैं मान जाया करूँ ना, न्यू आपने मेरी कसम है और आपने मेरी बात माननी पड़ेगी। और जब आपने मेरी बात नहीं मानी ना, तो आप मेरा मरा मुंह देखोगे। के बोलण लाग रही है यार? सोच समझ के तो बोल लिया कर। मरया मुंह देखोगे। मेरे ऊपर के बीतता है मेरा इस बढ़ता है। अर तन्ने कह तो दी कि कोई और सुन लेगा ये बात। इब ये बात मैं चुपचाप करूंगा, बताऊंगा नहीं मैं माँ बाबू तै, कहनी नहीं पड़ेगी मन्ने। तन्ने तो कसम दे दी 1 मिनट में कि मेरा मरया मुंह देखोगे। उनके ऊपर के बीतेगी, उन्हें बताऊंगा जब। कुछ ना बीते और कुछ भी नहीं बीतता उन पे। वे भी इस चीज ने सोचेंगे, समझेंगे और वे भी इस चीज ने एक्सेप्ट कर लेंगे। और घणे नहीं, बस कुछ दिनां में ही। अर वा तेरी ताई? ताई ने मैं अपना आप समझा लूंगी। और तमन्ना मैंने मना ली है इस चीज खातर, और यो काम ही होवेगा। सना। जब इतना तेज सिर में दर्द होता, गोली ले लो। की बात हुई? बेरा ना। हाँ? विक्की, उरे नै आ। के बात हो रही है भाई? सना नू क्यां ती भाजी गई है भीतर? दिमाग चाल रहा है उसका। दिमाग क्यां ती चाल गया भाई? किमे बात भी हुई होगी। बेफिजूल की बात करण लाग रही है माँ। फिजूल की अर बेफिजूल की बात वो तो ना बता लेगा ना, हमने तो बेरा लागे ना। बता दे के बात हो रही है थारे दोनों के बीच में। किमे बताण की बात हो जद्दे तो बताऊंगा माँ, जब कह दी कोई बात का कोई अर्थ ए कोनी उनका, अर जो काम नहीं हो सकता उसका तो क्यां तै भरवा मेरे पे। ना हो सकता तो के बात सै? बातां नै घुमाण लाग रहा जब का बैठा, नू नी सीधी सीधी बात बता दियो, हो के रही है। तै तो इस तरह कहण लाग रही है माँ, जणू मैं कहूँ अर कहंदे टाइम नहीं, हाँ, ठीक सै बेटा जा। तू बता के तो देख। नू कह दूसरा ब्याह कर ले। दूसरा, यो के मतलब है? क्यां खातर कह है रे वा? दूसरा ब्याह कही क्यों है उसने? अरे वो भी बेरा किसके गैल है? किसके गैल? खुद की बाहण के गैल है। या बात उसने किस तरह कह दी? इसका दिमाग चाल लिया के? और मैं के कहण लाग रहा हूँ बाबू, फालतू की बात करे, बेफिजूल की, ये तो बात होया करे। फिर तो उसने कारण भी तो बताया होगा भाई, वा दूसरा ब्याह क्यों करवावै है? रजनी दीदी का नू हो गया, रजनी दीदी का बालक कोनी हो सकता, इब मेरा होणा ही नहीं था। पूरा वंश किस तरह चलेगा आपका? मेरी बाहण आ जाएगी तो कम तै कम नू तो रहोगा कि मेरी बाहण सै, नहीं तेरे माँ बाबू तेरा और किते ब्याह करा देंगे। बेरा ए नहीं कितना इतना दिमाग इनमें, पर अगली नै कोई मतलब ए कोनी। मन्ने कह दी तो कह दी, करणा पड़ेगा ब्याह, बता कोई जबरदस्ती है? उन्नै समझा दिया अच्छी तरह, आज तो मुंह में घाल ली है या बात। जब दोबारा इस बात का जिक्र हो गया ना, तो म्हारे तै बुरा नहीं जाण देंगे। अरे माँ, पंचायत में इसके बराबर में खड़्या हो गया, अक हाँ म्हारी बेटी सै भाई, हम ब्याह के ल्या रहे हैं इसनै। इसकै कती ए शर्म कोनी, फेर बेइज्जती करवाओगे म्हारी। अर रही बालक की बात भाई, जिसकै बालक कोन्या वा के जिंदे कोन्या, लियावांगे अनाथ आश्रम में तै कोई। कर ले दूसरा ब्याह। मेरा दिमाग तो बाहर हो रही बाबू, इनकी बात अपणे समझ में आती कोनी। एक बात तो सना ठीक कह है। के ठीक कह है? एक म्यान में दो तलवार खटे ही कदे। आप ठंडे दिमाग तै सोचो नै, सना नै या बात कही है तो गलत थोड़ा ना कही है। मत तै किसी बावली बात करण लाग रही है ये। तेरा भी सटक लिया उसके गैल। दिमाग ना सटक्या है। इब आप नू देखो, सना नै कितना दिमाग लगाया है। इब नू देखो, रजनी भी माँ ना बन सकती, अर सना का सबनै बेरा है ही। फिर तो भागवान, ये कर्मां के लेख हो है, ठीक सै। जब अपणे कर्म में बालक होगा तो आ जाएगा। ये डॉक्टर बाक्टर की किमे ना चाल्या करे इतनी। किसे नै कही है, किस्मत बदली भी जा सकै है, कर्म भी बदले जा सकै है, तो हम कोशिश तो कर सकां हां ना। माँ, तै एक बात बता मन्नै, कल नै तै एक ब्याह और कर देगी, उसका भी नहीं हुआ बालक, फिर के कर लेगी? फिर भी अनाथ आश्रम में ले आओगी? ना, फिर और करवा देंगे दूसरा, तीसरा भी। बात तो ना उल्टा पलटी मत मारो थम। एक बार समझ, ठंडे दिमाग तै सोचो तो बेटा। देख, जब सना नै कोई एतराज कोन्या विक्की का ब्याह करवाण में, तो हम तो मन्नै तो सै माँ, मैं कोई गुड्डा थोड़ी हूँ या मैं खिलौना हूँ, चाबी भरी, ठीक है, टक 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 चाल पड़्या। तड़कै लोग के कहेंगे रे? बेटा, तू सोचे ना इस बात नै, कल नै तेरी शादी हो जाएगी, बालक हो जाएगा, अर फिर हमनै भी तो पोते का मुंह देख, हमनै के कसूर कर राख्या तू, हमनै किस बात की सजा देण लाग रहा है तू? ए, शादी हो जाएगी तेरी, हमनै भी पोते का मुंह देखण नै तो मिल जाएगा। फिर मन्नै किस बात की सजा देओगे, नू तो बता दे। तन्नै क्यां की सजा मिले? सजा ए सै माँ या, एक लुगाई घर नै लोग्गां बसता कोनी, दो दो करवा दे तू। अर फिर तन्नै बेरा है कितनी रामायण हुई है, सना तै मन्नै ब्याह करया तो कितनी के के बात हुई थी, ठीक है? तू एक बात देख ना, इब नू देख, कोई ओपरी थोड़ा ना होगी, सना की बाहण तो होगी छोटी, ताई की छोरी है मान ली, पर नू देख ना, खेल कूद कर ना आपस में बड्डी हुई है दोनों, एक दूसरे नै समझे हैं, वो प्यार आड़ै भी तो बण्या रहूगा। तम इस बात नै क्यों ना सोचते? अरे या तो बावली सै, उसकी ताई नै जाणते कोन्या, तो वा हाँ भर देगी के? लाग रही बकवास। अगली नू कह है, मेरी ताई तै मेरी बात हो रही है, मैं समझा दूंगी, मेरी बेबे तै मन्नै बात कर ली। अर ऊपर तै नू और कह बाबू कि अगर मेरी बात नहीं मानी ना, तो मेरी मरी का मुंह देखोगे। यो कदम जब बहू नै ठा लिया ना, तो देख ले विक्की, अच्छी बात नहीं होगी। जब उसनै फैसला लिया तो थम क्यों एतराज करण लाग रहे हो? जिंदगी उसकी भी तो है। अर नू देखो ना आप, म्हारा भी तो बुढ़ापा है, अपणा बुढ़ापा क्यूकर कटेगा? अर आज मरे तड़कै दूसरा दिन, जितने दिन रह रहे हैं बुढ़ापे के, बढ़िया तरियां तो कट जाएंगे। पोते का मुंह देख के तो मर जावांगे कम तै कम। विक्की, विक्की बेटा मान जा ना, मैं हाथ जोड़ूं बेटा, मान जा ना तू। माँ, सौ बातां की एक बात है, ना तो मैं मेरे बाबू तै कदे ऊपर होया अर ना हूँ, ठीक सै? मेरा बाबू जो करेगा वो सही है। आप विक्की नै मना लो ना, आप तो कह के गया, वो भी आप हाँ भर दोगे तो वो भी हाँ भर देगा। आप नू देखो ना, शादी करके सना की बाहण इस घर में आओगी, जब यो भी मान जाएगा, आप तो मान जाओ कम तै कम। तू के मानना है, राम की भी ना मानना है, कर ले जो तन्नै अपणे आली करणी सै। आप मन मार के या बात क्यों कहो? आगत देखो ना अपनी, देख अपने घर राखी, आगत वंश चाल जाएगा, आप क्यों ना मानते इस बात नै? तो कह तो दी, देख लिए जो तन्नै करना हो। मेरे ऊपर छोड़ के जाण लाग रे। विक्की ते तो बात कर लो आप। मेरे ऊपर बात गेर दी। ठीक सै, मैं भी विक्की ने कह दूंगी, अक तेरा बाबू मान गया। एक तो इस फोन ने धर दे, मेरी बात सुन ले। तू माँ बाबू ने समझा ना सके थी, विक्की का ब्याह खातर हाँ भर दी उनने। मैं के समझाऊं, उनकी अपनी मर्जी, वे चाहे हाँ भरे चाहे ना करे। तो तू कुछ तो बोलती, मना करवाती। मेरे बस की बात कोनी फालतू लफड़े में बड़ने की। वाह, फालतू लफड़ा के हो? तो और के है? यार नू देख ले, उसका पहले तो ब्याह हो रहा है, वो दूसरा ब्याह करण लाग रहा है। तो इसमें मेरी के गलती है? जिस दिन तै उसका ब्याह हो रहा है ना, उस दिन तै इस घर में लफड़े ही लफड़े हो रहे हैं। एक दिन भी सुकून का लिकड़ा है के? ना तू कहना के चाहवे है, मेरे घर क्यां में कमी है? मैं तो किसे ने गलत कोनी बताऊं। अर छोड़ो ना, तम के बात लेके बैठ गए? अरे हाँ, या बात तो ठीक सै, तेरे भी बालक ना होवे, तू ना सोच लिए मैं दूसरा ब्याह करूँगा, थप्पड़ मारूंगा जब भी उसे टाइम। तमने लागे है कि मैं इसी बात करूंगी? नहीं होंदे तो ना होण दो, अनाथ आश्रम पड़े हैं, आ जांगे बालक। अनाथ आश्रम भी, जो घर में साझा, उसे तो साझा कर लेंगे आपां। बालक की इतनी भी जरूरत कोनी। ठीक सै, तो मेरे ते क्या कहो हो तुम? अरे जाके चा चू बना दे, माँ बाबू ते भी दे दिए। दो घड़ी बैठी थी बाहर, यो ही कुलक गया थारे। आजा तू सोहणेया, डर के गारों पे तू मगर हो। देख लिया तेरा लिए होड़ फैसला का काम। मेरा के फैसला गलत हो गया? गलत ही है यो, ब्याह करवा दिया इब बोड़िया के होगा? सना ने देखा है ना? आप नू बताओ, मेरा एकली का फैसला था यो? सना ने खुद आके कही थी ब्याह करण की। मन्ने तो नहीं जाकर इसकी ताई तै हाँ भरवाई अक मेरे घर में वारिस कोना पैदा हुआ और तू इस छोटली छोरी का हाथ अपने मेरे विक्की के हाथ में दे दे। अरे या तो बालक बुद्धि थी, तू तो समझे थी सारी, फिर भी तने ना बालका के लोभ मार तने इनकी जिंदगी खराब कर दी और किमे ना है। मन्ने क्यों गलत ठहराण लाग रहा तू बात गेला? ठीक कहूँ तू सना तै तू बात करके देख ले। इब भी चाहे बेशक तो चाहे घुट घुट के जींती हो, फिर भी उसकी यो ही फैसला रहेगा अक मन्ने जो करया ठीक करया है। पर एक बार नू देख तू, एक बार तो दिल में लाग है वे चीज, मैं समझूं सारी बात, तू मन्ने गलत क्यों मानन लाग रहा है? मन्ने भी दिखा है। गलत नहीं है तो सना किस बल जीवैगी जिंदगी अपनी। हाँ तो फिर पहले बेचारी की जिंदगी में थोड़े दुख थे, इब इसने बड़ी खुशी मिली थी उरै आया पाछे, इब थमने यो काम कर दिया। खुशी भी हमने दी थी ना, हमने दी थी ना। तन्ने सारा बेरा है, पंचायत किस बल होई थी, किस बल मैं उसने राख्या करती। इब मन्ने वा दाऊ अपनी बेटी मान ली थी। इब सारे फैसले मेरे तो कोना थे ना, कुछ फैसले उसके, उसने अपनी जिंदगी का रास्ता चुना है, मन्ने ना चुना यो। और उसके फैसले में मन्ने उसका साथ दिया है। जै मैं उसके फैसले में उसका साथ नहीं दूंगा, तो कल वा मन्ने भी कह दे अक माँ तू भी मेरे गैल ना खड़ी हुई, फिर? समझानी चाहिए थी ना। एक म्यान में कदे दो तलवार खट्या करे के? बाण बाण है, खटान न खटा भी जाएंगी, ठीक है, पर एक बाण हो, समझी? नया नया ब्याह होया है इनका, एक बात वही बात है, विक्की इसके गैला रहा करता, इब उसने उसके गैला थोड़ी ही भी चीज दिखेगी ना, हंसते खेलते भी दिखे, मन्ने बेरा है, उसको चुभन होगी, उसका किते ना किते दिल में ठेस पहुंचेगी, पर मन्ने इतना भी बेरा है अक सना अपने आप ने संभाल लेगी, पर थोड़े दिन तो वही बात है, हमने भी तो साथ देना चाहिए ना सना का। इब हमने वा एकली इतना छोड़ रखी। तो वा बेचारी घुट घुट के जीन लाग रही है। कितना देखा उसका घुटना यो। मैं उस धोरे बैठू हूँ, मैं समझाऊँ हूँ और वा समझ जाएगी, पर इतनी जल्दी वो बात ना कि भूली ना जाती सारी चीज। हाँ, तो इसने अच्छी दाव समझा दिए। मैं समझा दूंगी। अरे इब नू देखन है, इब वो बात है, इब तो शादी हुई है, काल न बालक हो जाएंगे और फिर देखिए तू, सना भी ना नू खुशी तै नाचेगी घर में, वा भी नू कहेगी, हाँ, जो मैं चाहूँ थी वो हो गया। ईब आज दुखी है, लेकिन दिन इसे भी आओगे, वा खुश भी होवेगी। आज रोवे है, काल नै इसे दिन भी आओगे, वा हंसेगी। चलो देखो, इब किस बला हो दिन के रह, के ना रहंदा। देखो, सबर का फल मीठा होया करे, समझो ना इस बात ने। तो सबर तो राखना पड़ेगा ना। तो इसने समझाइए अच्छी दाव, ठीक है, नू के चिंता मत ना करे। लो, मैं एक बार खेत कानी गेड़ा मार के आऊंगा। ठीक है, मार आओ। के करण लाग रही जीजी? रसोई संगवाऊं बेबे। थोड़ी बहुत देर आराम भी कर लिया कर, यो काम तो मैं कर लूंगी। कोई बात ना, घणा ही काम पड़ा था, मैं सोची ला कि मैं कर लूं। इब्बे तन्ने ज्यादा दिन कोनी है इस घर में आई हुई ने। अपना आराम कर, घर वालों ने परख देख, काम तो सारी जिंदगी का है, करती रहिए। चुप, के बात होगी, मैं इस घर की बहू हूँ, काम तो सारे करने पड़ेंगे। बहू है, मैं मानू हूँ, लेकिन नू थोड़ी कि आंदे ही काम का लाग जाओ। काम तो मैं अपना आप कर लूंगी, जाओ थम आराम करो। अच्छा, एक बात बताओ, वो क्या हुआ? जेठ जी का बर्ताव ठीक था थारे गेले? तुमने बेरा है किस हालात में शादी हुई है, वे ठीक होने में टाइम तो लगेगा। कोई बात नहीं, तू अपने रिश्ते ने टाइम दे, अपनी तरफ तो कोई कमी ना छोड़िए। किसने छोड़ने की बात चल रही है, म्हारे तो भी बता दो। किसे ने छोड़ने की बात कोनी चल रही, बस समझाने लाग रही थी मैं जीजी ने। मैं तो सुनी छोड़न छाड़न की बात चल रही है। मैं नू सोचू हूँ कि तमने तलाक दे दूं, पर के करूं थम। वाह, बहुत बढ़िया। दूसरा ब्याह कराने तो गई, तलाक और दे दे। हैं? है के? मतलब तुमने दूसरा ब्याह करना? फिर तू तलाक की बात करे, मैं दूसरा ब्याह तो करूंगा। देख ले जीजी। मजाक करे है देवर, यो तो मेरी दुरानी जिठानी की आपसी की बात सै। ठीक सै, कर लो। भूल जाओ इब उन बातां ने, कब तक याद करोगे? अर इब आपां ने नई जिंदगी की शुरुआत करनी है। सही बात। तेरे खातर छोटी बात है या, हो सके है, पर मेरे खातर बहुत बड़ी बात है। मैं समझूं आपकी बात ने, फिर इब अपनी शादी होगी, इब मैं आपकी पत्नी हूँ। पता है मुझे इस बात का यार, कि तू मेरी पत्नी है और तेरी भाण ने तेरे तै बात करके मेरा ब्याह करवाया है। बस मैं इसे चीज तै परेशान हूँ यार। परेशानी किस चीज की, जब सब राजी हैं, मेरी माँ राजी, मेरी भाण राजी। बहुत आसान लागै तन्नै ना रिश्ता निभाणा, कि ब्याह हो गया, अब रिश्ता निभ जाएगा। लेकिन मेरे तै पूछ के देख, किस पोजीशन तै लिकड़ के तो मन्नै उसके गैल ब्याह करया था, किन हालातां तै लिकड़या था मैं। पर फिर भगवान ने पहले दुख दिया, उसके बाद खुशी दी, मेरा ब्याह हो गया सना गैल। आण के बाद फिर दुख दिया, परेशान होण लग गई वा, परेशान करण लग गई मेरी माँ। फिर भी बाद में फिर खुशी दी, और उसके बाद फिर मैं उसे मोड़ पे ल्या दिया, उसे दुविधा में गेर दिया। के करूं, के ना करूं, सब समझ तै बाहर हो रहा है। और उसने तो किमे दिखता ही कोनी। कुछ भी समझाऊं हूँ, कुछ भी कहूँ हूँ, तो बस एक ही बात आवे है, मन्नै कह दी ना, तमने मेरी कसम है, मन्नै कह दी ना, तमने मेरी माननी पड़ेगी। न्यू कोनी सोचे भीतरला में यार, के बीतती होगी किसे के, वा चीज भी तो सोचनी चाहिए आदमी ने। यो थोड़ी है कि कोई अपणे तै प्यार करे है तो उसके ऊपर सारी चीज थोप दो कि तू मेरे तै प्यार करे है ना, तो जो मैं कहूंगी वो तन्नै माननी पड़ेगी। माननी होया करे यार, पर स्यामी आला कम तै कम थोड़ा तो उसके बारे में सोचो। पर ना, उसने तो बस न्यू दिखे है, वंश बेल चाल जाएगी, वंश बेल चाल जाएगी। अरे जब तक भीतरला नहीं मानेगा, वंश बेल कित तै चालेगी? भीतर तै तो प्यार कोनी यार, ऊपर तै प्यार दिखाए जाओ, उस मोह का कोई फायदा कोनी। मैं इस घर की खुशी के कारण आड़ै आई हूँ। कित जाओ? हाँ, हाँ, कोई बात ना, मैं आप संभाल लूँगी, तन्ने भड़क लेने की क्यां की जरूरत ना है, ठीक सै। अर इब उसकी हेल ठवा दूंगी। पुष्पा, कड़े चाली इस हवाले ने लेके ने? एक तो ना जबान संभाल के बात कर। क्या नाम का हवाला? हवाला तू होगी, मेरी बहू ने हवाला नहीं कह देगी। या बात तो पूरे गाम राम ने बेरा सै। तो गाम राम सै, कौन नहीं सै? गाम राम की चिंता तू क्यों ठा रही है, जब हम ना ठांते तो? क्यां ना ठावेगी, इसके गेल गेल शर्म भाजगी तेरी भी। मेरी क्यों भाजगी? शर्म तो तेरी भाज रही है। तू बात गेल हमने टोकण लाग रही, क्या नाम की? तेरे घर ना के खावां हां, हैं? अक तू ल्या ल्या के घाल घाल के हमने दे है। एक बात तो है भाई, लोगां के शान नाम की कती चीज नहीं है। क्यां का शान है? और क्यां का शान होगा? तुमने के बेरा था? क्यां का बेरा था? अरे बढ़िया हो गया। देख छोरे का इब सही ब्याह होया, सही बालक होवेंगे ना, यो बहू कहूँ के छोरा कहूँ समझ ना आ रहा मेरे तो। तो क्यों कह है? तेरे तै कही है, तू कार्ड छापिए छोरा छोरी है, और गाल में ना आइंदा टोक मन्ना दिए, हाथ मन्ना लगावे। तो तू भी आंगली ना करे। तो तन्ने टोकी ना, तन्ने टोकी ना। छप रे सैं, अच्छे आले छप रे यार। रुक जा ना बेटी। म्हारे घर के कार्ड छपे हों चाहे म्हारे घर की बदनामी होई हो, अपने काम तै काम राख। अर मेरी सासू तै उल्टा सीधा बोलण की जरूरत नहीं है। ओह, मैंने थेपड़ी ने भी पां ठाया है, लेके बड़ जाए इसने घर ने। मेरी बात सुन। डट जा तू बिटोड़े, डट जा। तेरी उम्र की लाज कर रही हूँ, ना तो ईब तई मैं के हूँ अर तू के है, ओड़े पता कर देती। रुक जा, थाम ले झोल ने, जा उठ रही सै ना झाल तेरे भीतरले में, थाम ले। झाल तो तन्ने देखी ए ना है, झाल जिस दिन देख लेगी ना, बीच में तै पाट जाएगी, या बता दूँ। बीच में ना तू पाटेगी एक दिन, टेंशन ना लेवे। ईब तक तो एक था, ईब दूसरा रमझोल और गले में घल गया सै। तो फिर तू क्यों लड़ रही है? उसके मोती मणिये किस टाइम खिंडेंगे? और मैं तो ना कहूँ, इसे खिंडे जितना चुगाई में ना आवे। तो तन्ने भी ना चुगण ती बुलाऊं, ठीक है? तू भड़क ना लेवे, चाहे मेरे मोती मुणिये खिंडे, चाहे मेरे हीरे खिंडे, पर तू बाट ना देखे, मैं तन्ने न्योता दूंगी कि तू चुगण आ। ए तो चली जा आड़े तै, तेरे बरगी मैं रोज देखूं सूं। जिस दिन मेरे बरगी देख लेगी ना, तेरे स्वर्ग में साझा हो जाएगा। अर तू जा नै, ते कुत्ते खान आखर भौंकण लाग जाएगी, कुतिया। तू भौंके सै कुत्ते की तरियां तो। मेरी बात सुन, मैं ईब छोरी हूँ, भूले ना पहलम के थी, जब अपनी आली औकात पे आई ना, तो तन्ने दांव दिखा दूंगी मैं के हूँ। भीतर बड़ जाइए और दोबारा ना मेरे परिवार कानी देखण की जरूरत नहीं है। भोली भुआ बा। री सासू की, छाछ तो बोले, छालनी भी के बोले। साली ने भीतर में तो पाड़ दूंगी, देख ले। सासू रांड। जीजी, यह तो बिल्कुल जेठ जी पे ही गया है। है ना? तमन्ना। हाँ जीजी। जिसा मैं चाहूँ थी ना, तन्ने जमा उसी मेरी सारी मनोकामना पूरी कर दी। अर देख न कान्हा जी की कृपा, एक ना दो दो हुए हैं। विक्की का नाम भी चाल गया अर ऋतिक का भी। पकड़ इसने, तेरा है यो। जी। गया तो अपने पापा पे जमा, पर लक्षण सारे ऋतिक आले हैं। भगवान के घर देर है, अंधेर कोनी। मेरी सारी मनोकामना पूरी होगी। अर रही बात तेरी खुशियां की, वह भी पूरी होगी। हाँ जीजी, मैं कती खुश हूँ। जीजी, वैसे तो मन्ने इतनी बड़ी गलती कर राखी है कि इसकी माफी तो शायद मन्ने भगवान भी कोनी देगा। जो थारे ऊपर अत्याचार करे, वे मन्ने करने नहीं चाहिए थे। तम तो इतने बड़े दिल के निकले कि आज मेरी भी गोद भर दी। दोनों बहना के रूप में म्हारे घर में साक्षात देवी ने पैर धर राख्या है। किसी बात करे है रजनी, इंसान तो खुद भगवान का रूप होया करे, अर हमने देवी माँ का साक्ष्य बनाकर मन्ने लज्जित ना करे। मेरा जो कर्म था वो पूरा हो गया। अर एक गृहस्थ नारी का यो ही तो कर्तव्य होया करे। अर एक जो मेरा अंतिम कर्म है, जो मेरा मेन कर्म है, यानी मेरा लक्ष्य, मन्ने वो पूरा करना है। मैं तो बस न्यू चाहूँ, थम दोनों खुश रहो। वो कौन सा लक्ष्य है जो तन्ने पूरा करना है? समय आण पे सबके बेरा लाग जाएगा। जीजी, हम दोनों कोनी, इस घर में हम तीनों खुश रहेंगे। है ना? चल ठीक है, थम दूध प्या दो इसने और मैं आऊँ थोड़ी देर में। देख, तू ठीक कहवै थी, बालक होण देण, इसमें पड़ गया ना फर्क सना में भी। तू देख या बात, मन्ने तो जो कही है तेरे ती बढ़िया ही बात कही है। भगवान ने अच्छा काम कर दिया, जोड़े बालक हो गए। इब तू नू कर, कुआ पूजन की तैयारी कर ले, अपने सबके मैं बुक करया। पार्टी करूंगा बढ़िया आली। तो मैं कौन सा नाटूं, तू पार्टी मन्ने करे? इतने दिन में खुशी आई है हमारे घर में, पार्टी तो करनी है हमने। बहुत खुशी हो आई है। यो के ले रही बेटा भगमा तू? पापा, इस घर में सारी खुशी आ गई। जो मैं चाहूँ थी, वो भी हो लिया। जिस भगवान तै सब किमे मांग्या, उसने सब दिया। ताई दी, माँ दी, बाबू दिया, एक अच्छा जीवन साथी दिया। जब भगवान ने मांगे तो सब किमे दे ही दिया, तो क्यों ना मैं उस भगवान की हो जाऊं? रजनी, ऋतिक, विक्की, सारे आओ बाहर। के बात होगी माँ? विक्की, ऋतिक, कितने? फिलहाल बाहर न किस चले जा। हाँ माँ। जियो। सना। सना कोनी, मैं उस कृष्ण की सखी हूँ, मैं उस कृष्ण की दासी हूँ, मैं कृष्ण दासी हूँ। देख न ताई, तू कह्या करती ने, भगवान के घर देर है, अंधेर कोनी। के कुछ ना दिया मेरे ते। एक माँ बाप का प्यार मिला, भाण का प्यार मिला, आपके संस्कार मिले, एक अच्छा जीवन साथी मिला। फिर म्हारे नू समझ में ना आ रही, तू आज इतनी बहकी बहकी बात क्यों करण लाग रही? तूने के फैसला ले रखा है और तू के हाथ में ले रही है? माँ, यो भगमा बाणा है। अर ये बहकी बहकी बात कोनी, ये मेरे अंदर की भावना है जो बस उस कान्हा खातर है, उस परमपिता खातर है। इसे भक्ति कह्या करें माँ। मतलब? की कहना चाहो जीजी तम? तू मन्ने छोड़ के जाण लाग रही है? सिर्फ तमने नहीं, या हम सब ने छोड़ के जाण लाग रही है। पर क्यों? हमने तो तेरे ती ना कही कि तू सना हमने छोड़ के जा। इब तो तू नू कहण लगे, मन्ने माँ बाप का, भाण का, सब का प्यार मिला, तू इस प्यार ने ठुकरा के जाण लाग रही है। ना माँ, इस प्यार ने ठुकराती कोनी मैं। मैं थारे प्यार ने अपनी आंख्यां पे रख के जाण लाग रही हूँ। हमेशा तो आपने हर एक चीज दी है मेरे ते। भगवान ते मैंने जो भी मांग्या, सब दिया। तो ये मैंने आखिर में फैसला कर लिया। जब भगवान के बनाए हम आं ना, तो मैं भगवान की हो जाऊंगी। जीजी, तम खुद कहण लाग रहे हो कि तमने भरा पूरा परिवार मिला है, तो कमी कित आगी? बस बेटा, जे इंसान की जो इच्छा हो ना, अर यो लीली छतरी आला पूरी कर दे है, तो इंसान का ही फर्ज बना है उसकी सेवा करे। फिर आप भी किसी बात करण लाग रहे हो आप? मतलब इसने कहण लाग रहे हो कि तू घर तै जा। माँ। ये इसकी भावना है, और जो इंसान के दिल की भावना हो ना, उसका दिल चाहे, वो चीज उसने करनी चाहिए। इसने देख, बालकपन ते मतलब सबकी सेवा करी है, देख रेख करी है। म्हारा भी जी दुख पावै सै कि हमारे ते दूर जा है, फिर ये अपने ते दूर कोन जांदी, ये अपने साथ है। बाबू। जी, इब तक इसने अपना साथ दिया है ना, अपना भी आज फर्ज बना है, इसकी भक्ति में आपां भी शामिल होवां। अर माँ, जो मैं इस घर में खुशी देखना चाहूँ थी, वा तो मैंने देख ली ना। मेरे जीवन का मकसद ही पूरा हो गया। मन्ने जा लेण दो। इब कितनी जिंदगी पड़ी है तेरी सना, तू के फैसला लेण लाग? मैं समझ गया माँ, यो जो कुछ भी करया है ना इसने, सब कुछ सोच समझ के करया है। मेरा ब्याह करवाना, घर में खुशी आनी, और फिर सब किमे छोड़ के जाणा। बहुत बढ़िया सै ना, यो ही प्यार था ना तेरा, बहुत बढ़िया प्यार करा तन्नै, सही है। जा बेटा, म्हारा आशीर्वाद हमेशा तेरे साथ रहो। सना ना, ना सना, सना ना, तू मत जा छोड़ के सना। माँ, मैं थारे तै दूर कोनी, मैं थारे धोरै हूँ, पर जीवन का मकसद तो कोनी। उस परम पिता परमात्मा में जाण की इच्छा है। बस इतनी थारे घर की बहू थी, इब अपनी बेटी समझ कर मन्नै विदा कर दे माँ, मन्नै विदा कर दे माँ। मैं नहीं कर सकती सना, तू मन्नै घेरण लाग रही है सना, तू मन्नै, तू अपणा प्यार का वास्ता ना दे, तू मन्नै, तू ठीक है, तन्नै जो करणा जा, जा तू जा। सनी, खुशी खुशी विदा करी। खुशी तो या है म्हारी। घर हमेशा तन्नै संभाल के राख्या। मेरी छोटी भाण नै हमेशा बड़ी भाण का प्यार दिए। उसनै दुनियादारी का कुछ नहीं बेरा। उसनै हमेशा बढ़िया सीख दिए, बढ़िया चीज सिखाई है। चौधरी, तू तो समझा इसनै, तेरी बेटी के फैसला। ना। मत जा सना। ना छोटी, यो जीवन एक बहुत बड़ी माया है। इस मोह माया में फंस के मैंने बहुत कुछ कर लिया, कुछ करने की इच्छा नहीं। अपना ध्यान राखिए।